ठुल में जदोजहद एक्शन कामेटी तर्फ़ां शहीद क़ायम्दीन सरकी जे कातिलनि जी अदमु गिरफ़्तारी ख़िलाफ़ु एतिजाज जी मुज़ाहिरो करे रैली कढी वई तालका आवामी प्रेस क्लब احتجاج एतिजाज خطاب ख़िताबु कंदे मुज़ाहिरीन चयो त सालु थियण वारो आहे पर ठुल पुलिस मकतुल जा कातिल गिरफ़्तार करण में नाकाम आहे हुननि एस पी जेका बाद मुतालबो कयो त फौरी तौर ते मकतुल क़ाइम्दीन सरकी जे कातिलनि खे गिरफ़्तार करे संदसि ख़ून सां इनसाफ़ु कयो वञे मुमताज़ बलोच काश न्यूज़ ठुल